जी जोगिया बगिया हो बनलो बन गेली आई हो जोगिया गन हो पिया ए मैया किया है मैया बन गेली हे जोगिया बड़ा हो एक धापा धापई बरगिया धापने हो तो सारा हो धापैया किया हो राम तेसर धापा टोपी रनगा रन हो राम घूमिए जय घूम के हो देखे जोगिया हो रगिया हो देखे अत पारा लई नजरिया न बाबू हो हमरो देवा आज पार हो राम अत पारा लई अत पारा लई नजरिया बाबू हो आज वे दी दीना न हो राम अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो जय हो। चलो आप पोपीपुर नगर घुस गेलिए हित बन समाज माय बहन सबके देखते हुए अपना घर जाना छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय। जोगी बाबा। हाँ समाज बाबा। बड़े पोपीपुर नंदग्राम में घूम रहल छो। समाज बाबा। हाँ। अपने की कहलिए? पोपीपुर नंदग्राम में घूम रहल छो बड़े। समाज बाबा, हम जोगी फकीर कोन गाम जा सकबे नहीं जा सकबे कर कोनो अंत छै बाबा? समाज बाबा। हाँ। हम कहै छी हम जोगी फकीर मांगने चांगने कोन गाम जा सकै छै? एहि गाम के कोनो अंत छै बाबा? ओ तऽ नहिये छै। जब अपने हमरा देखै छी जोगी फकीर छै समाज बाबा, तब अहाँ पूछै छियै गाम में बड़ घूमै छियै, की बात छियै? अहाँके अच्छा लागल? तऽ जेबै कतऽ यहाँ? ई नहि भेलै समाज बाबा, समाज बाबा। हाँ। आइ पोपीपुर गाँव में हम बहुत दिन पहले आयल रहियै समाज बाबा। बहुत दिन पहले? हाँ हाँ, और हमर कहना छै की समाज बाबा? की? आइ पोपीपुर में एगो हमर दोस्त यार रहे रहे। दोस्त यार? हाँ हाँ। ओ जय हो जय हो। समाज बाबा। हाँ। अपने ए पोपीपुर के हित बन समाज माय बहन सबके अहाँ तऽ अच्छा से जाने हेबै। खूब जाने छियै, बोला तू। सबसे मेल छै ने? हाँ, सबसे मेल छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। समाज बाबा। हाँ। हमे कहलिए कि अपने गाँव में तऽ ज्योति पनियार के जानते न हेबै? केकर नाम कहलिए? अलख निरंजन गोरखनाथ की जय हो समाज बाबा। हाँ। हम कहलू कि आइ गांव में अपने ज्योति पनियार के जाने छियै ने? छी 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 छी, कोन घिनौनमा पपियावा के नाम यहाँ ला रहल छी? ए ज्योति बाबा! ए, हाँ, जानै छियै। ऊ की कहत, हमे जानै छियै। बोलो ने की? ई जोगी बाबा नहीं आयल छै हो। अरे की, कोन काम? समाज बाबा। ई जेते ज्योति महाराज के द्वार पर। तऽ बता ने दह रास्ता, अंठाय रहल छै। ए जोगी बाबा! हाँ हाँ हमें कहै छियै ज्योति महाराज के द्वार पर नहीं जाए। समाज बाबा। हाँ। अपने तऽ फेर वएह बात कहि देलियै ने। अहाँके की कहलू रहे समाज बाबा, अपने के हित बन माय बहन सबसे मेल यऽ ने, सर कुटुम्ब से? सबसे मेल से। तू जबो कते, बोलो ने तू। हम तऽ कहलियै समाज बाबा, ज्योति पनियार कोन जेबै। ज्योति पनियार को? हाँ हाँ ज्योति पनियार कोन जेबे करबो? हाँ, जेबे करबै, लेकिन भेलै कि ओकरा नहि चिन्है छौ? चिन्है तऽ छियै, लेकिन उ घर पर यऽ ने। अयला निरंजन गोरखनाथ की जय हो। समाज बाबा। हाँ। अपने पहले इएह कहि देतियै, घर पर नहि छै, तब की हेतियै? समाज बाबा। हाँ। ठीक छै। ओ कतहु गेल यऽ की गाम घर छोड़ि के? हे हो जोगी बाबा। हाँ हाँ ई धर्मराज बाबा ज्योति महाराज के कंचन कया तोड़ के कोहिया कुष्ठ निर्माण कए देलकै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। समाज बाबा। जोगी बाबा। हाँ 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 उ ज्योति महाराज के 12 बरस के लिए वनवास लिख देलकै। हाँ उ ज्योति महाराज घर पर नहीं है। समाज बाबा। हाँ। अपने ज्योति पनियार घर पर नहीं छै तऽ नहि छै, ओहिसँ हमरा कोई मतलब नहि छै समाज बाबा। लेकिन ओकरा घर में तऽ हेतै ने माय बहन सब मिल? हाँ, जरूर है। छै ने? हाँ, यह। हाँ, तऽ अपने रास्ता बता दियौ ने, ओकरा दरवाजा पर कोइ देखे जेबै। हे, ई रास्ता धा लियो। हे, ई रास्ता हे। ई रास्ता। हे। हाँ। गलत नहि ने कहै छै? हाँ, धैल जल्दी जाना भमर देने तन की घूमै छ? ई रास्ता धाला आ सीधे एने घुर जइहो। समाज बाबा। हे रे, सुन, हमे जे बतबै छियै। अबै देने जाय वाला छै कुशियार, चल जइहो। ओकरा द्वार पर अशोका वृक्ष के गाछ छै। और ई धर्मराज बाबा के गहबर छै। जय हो, जय हो। वह छै ज्योति महाराज के द्वार, तू चल जा। समाज बाबा। हाँ। अहाँके सबसे तऽ मेले यऽ, सब कुछ बड़ बढ़िया हमे कहै छै। छियै चल जा, हम बता देलियै ने। चल जा तू। ठीक छै। ए यही राम नाम से। ओ समाज बाबा, राम नाम गईने हो। इहो जइबै, इहो जइबै तारा के ओ दुआर। यो निर्मोहिया आहो गाई ने ये बजै रे यो। एहो चलिए दलक कबरा अगिया। एहो चलल हो ज्योति पनियार के राम यही ये दुआ। ये बाबू सब झूमी ये। बाबा। एहो झूमिए हो गेलिया, एहो झूम गेलिए यार के ओ दुआ। लख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। चलो हम घूमते फिरते अपना यार के द्वार पर पहुंच गए। या न त पॉपीपुर अपना घर समझो कि अभी यार समझो। तो चलो हम यार के द्वार पर आवाज लगाबै छियै कि घर में कोई छै कि नहीं छै। लख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। घर छाला घर हे छाला, घर के हे मला किनिया हे माता जी। घुमल अइला हे पैरागी दुआर बहोरा, किया हे भैया। भिखा दिया भिखा हे दिया बबलू जी। घर के हे मला किनिया हे माता, भिखा दिया ये जोगिया बड़ा गहरा, जोग जई है तो सारो द्वार हो राम, जोग जई है तो सारो द्वार। हेलो, आई लागे कोई हमारा दरवाजा पर कोई जोगी बैरागी आयल है। से नित एक सवेरे से सीताराम सीताराम के नारा लगेने है। से नित सोलखी नौड़ी के कहै छै गे नौड़ी, जो जो घर से भिक्षा लके जोगी जी के दया हो, जो कि एक सवेर से हमारा दरवाजा पर जय श्री राम जय श्री राम के नारा लगेने है। गे ननकी गे की हे गे सुनी त अपना द्वार पर से कथी के आवाज आबै छै? ई त लागै छै जोगी बाबा एलैयो। दाय जल्दी सिन जो भिक्षा ला ले आ दोनों बहन जो जोगी जी के भिक्षा दाया बहु। हमे अकेले जेबो। नहीं गे सोलखी के भी लाले साथ में कने के गे। घर में से याद रहिए कि पत्नी में थोड़ा चावल भेजने का कृपा करबै। एते तोरा के घर में नजर आबै छौ गे? गे हे गे कत मने बौआ थोड़े छी गे? हे गे छिछिया ले किया फुरै छै? तोरा की कहलियो से सुनली? की कहली बड़की माँ? द्वार पर कोई लागे है जोगी बैरागी मुनि महात्मा बैसलिए। हाँ। जो जल्दी से ना भिक्षा दे के आ। ठीक छे, दाय आबै छी। जल्दी जा आ देखने है कि जोगी छै केहन, दौड़ले जो दौड़ले है। जोगी के देखने वो केहन छै? हाँ। ठीक छे बड़की माँ। जल्दी जो। आए एक मैयो मैयो चलिए रे भेलिए आज दिन दुआरिया चललो रे ना। एक नोरिया नोरिया चलल है आजू आपनो ये दुआरिया चलल हो। एक नोरिया नोरिया झुमलो गे नोरिया अपन गे दुआरिया झुमलो गे ना। एक नोरिया एक नोरिया के झुमल आजू के दिन दुआर झुमल के। बाबा। ए बाबा। ए बाबा, बाबा। बाबा। प्रणाम बाबा। खूब खुश रह दैया सब। बाबा। हाँ हाँ अलख जोगी बाबा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो दैया। बाबा। अपने या घर में रहे छियै? हाँ। बड़ा खुशी के बात छै, अपना एहन घर में रहे छियै। कहै छी की? हाँ बाबा। हाँ हाँ। ए बाबा। हाँ। बाबा। हाँ हाँ, दूरे से बात करो। ई चौकी के पौआ कथी ले लटकेने छै? हे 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 हे। एगे अनहर छी गे, बौआ छियै। तब की छी बाबा? अलख निरंजन गोरखनाथ की जय हो दैया। हाँ बाबा। ई चौकी के पौआ नहि छियै। तब? ई सरंगी छै बजबै वाला। बाबा, आ हाँ, हाँ। ई की छियै? आहा, बौआ नहि छियै, बौआ छियै। हे, हे, हे। बाबा। हाँ हाँ, हे दैया। हाथो देखै छौ बाबा? एतऽ बैठल। बैठे छै दैया, रुक। बैठो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। हाथो देखै छौ बाबा? एगे एगे दुनू टा हाथ देखै लए तल तल किया करै छी? बाबा, बाबा, हाथ देख दे पहिले बाबा। ए देखी केना लड़ाई करै छै। हे दैया। पहिले हम ए रुकहु, ए के हल्ला लड़ाई किया करै छी गे? लड़ाई कर ले दुनू टा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हे दैया, हे हे हे। अरे हो बाबा। हाँ हाँ। देखै छ लड़ाई करै छ हाथ देखै लए। बड़की के की कहब? अच्छा। एक से एक घर देखिया मंगेलियै, एको गो पसंद नहीं केलकै। अलख निरंजन गोरखनाथ की जय। पर ये बाबा, पर ये टाइम पहले देखो एकरा भाग भविष्य में बियाह शादी लिखल छै कि नहीं लिखल छै। दैया। देखो बाबा। हे दैया, ठीक छै, हाथ तहर देखै छियै। हे दैया, पहले एक बात बताब, ना कर हन्ना हन्ना। हाँ। कहै छै की अपने के नाम की भेल? फटाफट बतबू, 10 हमर नाम मिनट भेल जने। सुपनेखा कुमारी। सुपनेखा कुमारी, ठीक छै। अहाँके भाग रखा बहुत बढ़िया यऽ। पढ़लो लिखलो छी? हाँ बाबा। अहाँके रखा में तऽ पढ़ल लिखल बतबै यऽ, लेकिन ओते पढ़ल लिखल नहि हेबै। बाबा, हे हो, फिल्टर इंटर पास छियै बाबा हो। चलो, सही है। बढ़िया वाला बाबा। बात छै, तू इंटर पास छ। इंटर करे लिए यौ। हे दैया, हे हे हे। ना सुनो ने, तू कौन इंटर दे समझलो? कौन? ऊ जे फिल्टर पर हरेक काम करे में पूरा पास छै। इलाका निरंजन गोरखनाथ की जय। दैया। हाँ बाबा। अहाँ के भागो भविष्य बता दे। बतबियो। कथी? बता दिए न कर भाग भविष्य। तखनिए से कह रहल चक्कर तक छै लगन आर में कि नहि? ठीक छै, हम देख दै छियै। हाँ। इलाका निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। यो। ए दैया, हम कहै छ तू फटाफट सुनो, दोसरो दुआर जाना छै। हाँ हाँ, बोला चला। एकरा भाग में लिखल छ मास्टर साहब। सुख सुनिश्चर तारा। आय। सुनै छियै ना? हाँ। सुख सुनिश्चर तारा, मंगल के भिनसरा, अगहन पंचमी के दिन में या बुझियो या दिन। अगहन पंचमी के दिन में? हाँ। आइए तऽ छियै। बस आ हर अगर खराब भए जेतै खेत में सब गोरे देखते। बाबा। इलाका निरंजन गोरखनाथ की जय हो। हमर हाथ देखो। हे दैया, ठीक छै, तोहर भाग रखा बहुत बढ़िया छै। आए तोहर शॉर्टकट में बतबै छियै, दोसरो जजमान हमरा जानै छै। एकरा भाग रखा में लिखल छौ, बियाह तऽ भए जेतौ भैया फट एके मिनट में एकर देखै के बाद, लेकिन राते जेतौ कतौ, भोरे हे हो बाबा, हमरा नहि लए जेबै गाम से। मने मने रहते जे बियाह है तऽ भोरे भागि कऽ चलि एतै? हाँ हाँ, भोरे भागि कऽ चलि एतै। तब एकर बियाह कथी लए करबै? तब घरे पर रहै। ठीके छै, तब रह। बाबा। हाँ हाँ। ठीक छै बाबा, हे अभिक्षा लए लियौ बाबा। आ ला ला बाबा। ए, सुनो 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 सुनो। हाँ। इलाका निरंजन गोरखनाथ की जय हो। जय हो, जय हो। आहार के बियाह शादी कोनो थोड़े भेल छै दैया, अहाँ भिक्षा दै छियै? से तऽ नहि भेल छै बाबा, बाबा। हाँ हाँ। तू शादी बियाह के गप करे बाबा हो। हाँ दैया। एकरा दूगो बाल बच्चा छै बाबा। बाबा, एकरो छै चारि गो बाल बच्चा। एकर बाल बच्चा के नाम जानै छौ? दाना, फुलसैर, मनसैर, चिलसैर। बाबा। हाँ हाँ। ठीक छै, भिक्षा लियौ बाबा। हे दैया, पहले अहाँ एक बात सुन लियौ, दूर से कनि हटि के बात करबै ने तऽ ठीक रहतै। इलाका निरंजन गोरखनाथ की जय हो। पहले